यलया करुणा समाजया खुक्वःगु वार्षिक साधारण सभा क्वचाःगु दु। करुणा समाजया नायः सन्त कुमार शाक्यया सभापतित्वय् खुक्वःगु वार्षिक साधारण सभा यलय् शुक्रबार जूगु खः। थःपिं पासापिं जक मुनाः न्ह्याबलें नं झी मुनाः टोल टोलय् चाहिँ नाफामुलुक जक दय्‌की, सहकार्य दय्‌की, विभिन्न ध्यबा कमाय् माध्यम जक अपनाइ। थःथाय् थासय् चाहिँ दुःखी, गरिब, असहाय, अशक्त, अपाङ्गपिन्त अय् छुं संस्था मरु। थःपिं मिलय् जुयाः थःथाय् थःपिं निरोगी जुल धाःतिनि झीसं थः मस्त मिस्त मेपिन्त कल्याण याये फइगु जुयाः झीपिं चाहिँ मुनाः थ्व संस्था दय्‌का तयागु खः। अले थ्व संस्था चाहिँ आः तक झीसं चाहिँ अशक्तपिन्त, इमित चाहिँ खुम्हय्‌सित आजीवन जिन्दगीभरय् चाहिँ झीसं भत्ता बिया तयागु दु, महिनाय् भत्ता। अले दक्ष छकः दक्वसियां स्वास्थ्य लाभ कायेगु लागि झी औषधि व्यवसाय संघ, आधुनिक औषधि व्यवसाय संघ, इमिगु सहयोग कयाः झीसं थ्व करुणा समाजं दँय् छकः वार्षिक व स्वास्थ्य शिविर खोले यानादिल। उकिं यानाः यक्वसित स्वास्थ्य लाभ जुल। निःशुल्क थ्व इसिजी यायेगु, इको यायेगु, हि जाँच यानाः थःत निरोगी जुइगु लागि, अले तुरन्त हे छुं रोग जुयाच्वंम्ह धाःसा अनं सुझाव बियाः छं अस्पतालय् वनेमाल, छं डाक्टर चेकअप यायेमाल धयाछ्वइ। अले छुं हानं वासः याये मफुम्हय्‌सा झीगु करुणा समाजं इमित नं वासःया व्यवस्था यानाबी। ज्याझ्वःया उलेज्या ख्यालि जुजु मदन श्रेष्ठं यानादीगु खः। ज्ञान खँ ल्हाना दां दां छि मजू, कर्पिसं स्वयेबलय् वें थें गछि त्वन। साउतय् छेँय् नखःचखः वःसा तिसा वसः ब्वये थें। साउतय् छेँय् नखःचखः वःसा तिसा वसः ब्वये थें। गरिबया छेँय् न्ह्यार्का च्यार्का दःसा माचा छिया ब्वये थें। गजि त्वनाः गंसि जुल शरीर जि क्वें क्वें। गरिबया छेँय् साउत वःसा का वःसां ब्यू थें। गरिबया छेँय् साउत वःसा का वःसां ब्यू थें। साउतय् छेँय् गरिबत वःसा ब्यू वःसां का वः थें। गजि त्वनाः गंसि जुल शरीर जि क्वें क्वें। न्हिन्हि दय्‌के वनाः जक लाइ मखु छि धर्म। न्हिन्हि दय्‌के वनाः जक लाइ मखु छि धर्म। थः जक न्ह्यः कर्पिन्त ख्वय्‌काः थः जक न्ह्यःत लाय्‌केत लज्या शर्म। गजि त्वनाः गंसि जुल शरीर जि क्वें क्वें। संसारय् खँ ल्हायेबलय् जिं खंगु भिंपिं मनूतय् संख्या यक्व दु। मनय् करुणा दुपिं मनूत हे यक्व दु संसारय्। 8 अरबय् जिं स्वयेबलय् 8 अरबय् 1-2 करोड, 1 करोड चाहिँ बांमलाःपिं, बांमलाः मन दुपिं दइ नि। अथवा 8 करोडय्, 8 अरबय्, 8 अरबय् भिंगु मन दुपिं मनू दइ। छम्ह निम्ह जक मभिंपिं मनू दइ नि। मखु ला, व चाहिँ संगतं यानाः जुइ। संगतं यानाः भिंपिनि संगत याःसा भिंगु मन भिनावनी, मभिंपिनि संगत मन मभिनावनी। पाकेट मारया सम्पर्क याःसा, जि पाकेट मारया लिसे जूसा, जि नं पाकेट मार जुइ जि नं। मखु ला, घुस नइपिनि संगत याःसा जि नं घुस नइ जुइ, घुस मनइपिनि ला घुस मनइ जुइ। ज्याझ्वलय् समाजया सचिव राजेन्द्र शाक्यं वार्षिक प्रतिवेदन, दांभरिं सागर शाक्यं आर्थिक प्रतिवेदन न्ह्यब्वयादीगु खः। थ्व संस्थायागु उद्देश्य कथं दर्ता जूसांनिसें प्रत्येक महिनाय् खुम्हय्‌सित झीसं आर्थिक ग्वाहालि याना वयाच्वनागु जुल। वसपोलपिन्त प्रति व्यक्ति 1000 दरं झीसं थ्व आर्थिक ग्वाहालि यानाच्वनागु जुल। थ्व आर्थिक ग्वाहालि वसपोलपिनिगु जीवन दतले हे यानावनीगु जुइ। थुगु आर्थिक दान गज्याःपिन्त जक थ्व झीसं बियाच्वनागु धाःसा अशक्त जुयाच्वंपिं, दीर्घरोगी जुयाच्वंपिं, वृद्ध वृद्धापिं, एकल महिला, अन न्यून आयपिनिगु परिवारजनपिन्त झीगु थ्व कार्य समितिया सकल दुजः पासापिनिगु सहमति झीसं थ्व बियाच्वनागु जुल। सदस्यपिं थ्व वर्ष तक 106 106 म्ह जूगु जुल। समाजया दुजःपिनिगुपाखें मुंकं रु. 25,31,120 ध्यबा संकलन जूगु दु। उकी मध्ये रु. 5,30,000 सिद्धार्थ बैंकय् मुद्दती बचतय् दु। थ्व प्रत्येक सदस्यपाखें 5000, 5000 सदस्य शुल्क हिसाब किताब हिसाबं तइगु जुल। अथे हे 19,27,367 रुपियाँ शाक्य पुचः बचत ऋण सहकारी संस्था मुद्दती खाताय् नं दुगु जुल। अथे ज्याझ्वलय् वडा ल्याः 6 या वडा अध्यक्ष रूपेन्द्रराज शाक्य, रुद्रवर्ण महाविहार संरक्षण समितिया नायः काजीरत्न शाक्य, नेपाल औषधि व्यवसायी संघ ललितपुरया नायः इन्द्रवीर महर्जन, समाजया सल्लाहकार अमेर शाक्य लगायतं थःथःगु धारणा तयादीगु खः। संस्थाया खुक्वःगु दँ मुँज्याया लसताय् भिन्तुना नापं थ्व संस्था चाहिँ निरन्तर वर्षौं तक न्ह्यानावनेगु कामना यानाच्वनागु जुल। गु थःगु उद्देश्य रूपं गु स्थापना जूगु, व चाहिँ सयौं वर्ष तक न्ह्याना फयेमा धइगु कामना यानाच्वनागु जुल। अथे तुं गु थौं थ्व दँ मुँज्यापाखें चाहिँ जितः विशिष्ट सल्लाहकार रूपं नियुक्ति याना बिज्याःगु जुयाः चाहिँ थ्व संस्थाया सम्पूर्ण दुजःपिन्त चाहिँ यक्व यक्व कृतज्ञता जाहेर यानाच्वनागु जुल। थ्व लोक कल्याण यायेगु तरिकात यक्व दुगु जुयाच्वन। तर उकी मध्ये नं थ्व करुणा समाजया नं मेन आजु धइगु हे लोकया कल्याण यायेगु जुयाच्वन। र लोक कल्याणकारी धायेबलय् झीसं लोकयात सेवा यायेगु तरिका ला यक्व दुगु जुयाच्वन खनी का। उकी अनुरूपय् करुणा समाजं जस्तै कि थः छचाःखेनी दुःखै दुःख जूपिं न्ह्यःने थः छम्ह सुख जुयाः नं उकियात छुं नं सुख ताइ मखुनि। फुक्कसियां नयेमास्ति वःपिं थः छम्ह जक नये दयाः नं प्वाः जाः चाय्‌के फइ मखु। फुक्क रोगी रोगी जुयाः नं थः जक निरोगी जुयाः नं थःत नं निरोगी धाये ज्या छुं हे मजुल। व हे तातुनाः करुणा समाजं लोक कल्याणकारी संस्था धकाः चाहिँ नि नां छगू दयेधुंकल। र अथे जूगु कारणं नं लोकया कल्याण यायेगु लागि करुणा समाजं विभिन्न उपाय पिकनाः लोकपिन्त उद्धार यानाः कल्याण यायेगु याना वयाच्वंगु। करुणा समाजं 6 दँ न्ह्यःनिसें थीथी लोक कल्याणकारी ज्याझ्वः याना वयाच्वंगु दु। जाःगु पलाःयात आपालं सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अथे आधुनिक Ready? Focus, है?